माता की जय हो। जय महादेव की जय हो। महादेव की जय हो, जय हो, जय हो। तो आ बात आप जियां चर्चा करी के भाई म्हारे जन्म रो और नाम रो, तो थोड़ी सी और लारो बता दूं, ज्यादा टाइम तो बोल लूं। हाँ, पण अंदाजा 4 वर्ष रा व्या जण तो मर्दाना वस्त्र धारण कर्या। और शक्ति अवतार में सृष्टि की उत्पत्ति हूँ लेकर आज तक पहला अवतार अन्नदाता है जका पुरुष प्रधान धारण करे। पहली कोई देवी है जका पुरुष प्रधान में आपने कठी दर्शन कोनी हुए। 5 वर्ष रा व्या जणा खेजड़े नीचे करणीजी महाराज रो थान थरप्यो। जको श्रीमठ रे खुड़धाम रे आगे वो करणीजी महाराज विधि विधान सूं थान थरप्यो और पूजा आप करता। तीन टाइम की जोत आरती हो रही है, जोत आरती आप करता। और परचा परवाणा खूब बी टेम चालण लाग गया। सब चारूं मेर रा भगत आण लाग गया, जय जयकार अन्नदाता रा हुए। और जियां गिगाईजी महाराज रे कच्चो थान है नी, जियां ही वो खुड़धाम रे सामने जो खेजड़ी नीचे कच्चो थान हो। और करणीजी महाराज ने विराजमान कर्या अन्नदाता और यां विधि विधान वो काम चाल्यो। और 10-11 वर्ष रा व्या जणा अन्नदाता एक दिन फरमायो कि भाई देश तो करणीजी महाराज रा दर्शन करने। अच्छा। तो बी समय रा जका विशेष भगत था जका, विशेष भगत था जका दर्शन करने साथ में पधार्या और रात रा 1-1:30 बजे एक अंदाजन पहुंचा। जणा अब देखो, देशनोक म्हारो नानेरो है, म्हारो जन्म ही देशनोक रो है, म्हारा नानो जी नानी जी पर माताजी री, मतलब इतनी कृपा ही जके रो कोई वर्णन कोनी करे। आप देशनोक पधारो तो बड़ा बुजुर्ग नेपाव सरदारां ने पूछ्या, हरदत्त जी सोनी कैसा का? तो बे कह्यो, सोना री जन्म ना रहेगी, ऐसा म्हारी कृपा ही माताजी। तो म्हारे नानी जी ने सुबह 3, 3:30 बजे, एक मिनट। 3, 3:30 बजे करणीजी महाराज गुम्बारा रा दर्शन हुए। जके दिन अन्नदाता रात ने पधार्या। और माताजी महाराज यां फरमा रहे हैं कि आवड़ा अवतार इंद्र सगत पधार्या है, सब दर्शन करणा आवजो। आवड़ा अवतार इंद्र सगत पधार्या है, सब दर्शन करणा आवजो। आवड़ा अवतार इंद्र सगत पधार्या है, सब दर्शन करणा आवजो। करणीजी महाराज फरमाए, अन्नदाता के लिए आवड़ जी का अवतार है, कोई मिनखां रो जचायोड़ो कोनी काम। और नानी जी तो बहुत राजी भी हुई यार, या चिंता भी हुई कि करणीजी महाराज श्रीमुख से बात फरमाई रही है तो बात तो बहुत बड़ी है, लेकिन कठे आ रही है, कठूं आ रही है, तो देशनोक में ठा कोनी हो, ठा कोनी हो। जणा यां कर नानी जी जागता सा यार, मंगल आरती में जाता रोज दर्शन करने, और नेम हो म्हारो। अब सुबह साहब नानो जी ने कोई बताई यां दशा हुई है जोगमाया रो। पर कह्यो कठे एक दिन, कह्यो ठा कोनी, कह्यो मठ जाऊं और दाजी ने, किलेदार जी ने पूछूं देखणी। आगे गया जणा किलेदार जी वो मठ रे बारे के पहली जाळ को पेड़ होतो। म्हारे देख्योड़ो 40 साल पहली। काबा भी रमता भी सम्मान मठ रख्योड़ो और यां देखियो जणा दरबार पधारता, जणा पूछ्यो अन्नदाता किलेदार जी ने, भाई आज कुण दरबार पधारे है? कह्यो दरबार तो कोई कोनी है, आप पधार्या और खुड़द गांव इंद्र बाई साहब महाराज सगत पधार्या है, कुछ भगत भी साथ में पधार्या है। मैं तो इतो ही सुण्यो है, इतो ही देख्यो है, और मर्दाना वस्त्र धारण करेड़ा है और मने ज्यादा ठा कोनी। जब करणीजी महाराज वाली बात साची होगी। हाँ, वो सही हो गया दर साहब। और फिर नानी जी, नानो जी, सगळा घर परिवार आया और दर्शन कर्या और फिर माता जी फरमायो कि म्हां में इंद्र में कोई फर्क नहीं है, म्हे एकां में एक हां, आवड़ जी रो अवतार मैं और आवड़ जी अवतार ही पूर्ण रूप से दाता है। तो कोई खुद सो भी आओ और खुड़द भी आओ। जो तुम्हारे नानो जी, नानी जी, परिवार महाराज का खुड़द धाम आण लाग्या, तो बी बातां ने मान लो, अन्नदाता रे 100 अवतार रे 118 वर्ष अभी मनाए और आ 10-11 वर्ष की उम्र की बात ही, तो 100 वर्ष तो कम कम मान लो होगा। हो गया जब शुमार नानी जी परिवार खुड़द धाम आता ने और महीनो, 2-2 महीना, 4-4 महीना रेवता। आ रहने री अन्नदाता रीत बनाई है। यां ठीक है, चालतो सा। अब जियां आप चर्चा करी कि म्हारे जन्म री जणा बी विषय पर आवां। तो म्हारे मां रे तीन बहन और है, टोटल चार बहन है, चार ही भाई है। और सगळा ठीक है। और म्हारी मां रे मेरो म्हारो जन्म कोनी हो बहुत टाइम तक। जणा मां के 2-3 वर्ष तक तो यां रह्यो कि कोई छोरी छोरो हो जावे, हो जावे, पछे शांति होगी। तो भाई, आपां अन्नदाता रा चरणां में और टाइम पास हुए आराम से, और हुए चोखो, नहीं हुए चोखो। जणा 2-3 महीना, 4 महीना साल में खुड़द धाम रहता अन्नदाता, सहज शरीर विराजता बी टाइम में म्हारी मां कम से कम 30 साल तक सहज शरीर में दर्शन करने। अच्छा, 30 साल। हाँ, चरणां में कम से कम। हाँ, और बहुत अन्नदाता लाड राखता। आ यां परंपरा चाली। जब अन्नदाता कणे थेमड़ाराज जी, कणे पुष्कर जी, कणे देवसोक पधारता जणा म्हारे मां हूं बड़ा मासी जी म्हारा, बे कोई ससुराल में कोई कारण हूं बारो कोनी बैठ्यो, जणा बे देवसोक आ गया। अब अंदाता देवसोक पधारता नी, बस हमेशा पधारता गया कई दिनों। जणा इतनी कृपा है कि थाळ भी भोग रो नानेरे हूं आतो मठ में अंदाता रे मंगाता इतने कोड रो। जणा बहुत कृपा ही। अब कांई है कि और यां चालती परंपरा और मासी जी भी बैठे रहता खुड़ता भी एकदम मतलब मेन अंदाता री सेवा में मासी जी रहता। और ये ओढ़णा और यां साफ सफाई करता, भींतां पूछबो करता, चालता फिरता, कपड़ो को राखता, इतो यां कोड रहतो। अंदाता फरमाता के मनोहरी ने कागज दे दो भाई, म्हारी बार ना मनोहरी बाई हो। जणा कहे भाई, मैं भी आ जावे, गुलाब चंद जी, मनोहरी बाई आ जावे, मनोहरी आ जावे। जणा मासी जी 2-4 दिन, 5 दिन पहली कागज पूग जातो कि भाई फलाणा दिन अंदाता देवसोक या पुष्कर जी पधार रहे हैं, थेमड़ाराज जी। जणा मां पिताजी कोई गांठो करती राखता, बाकी नी भोळार आ जाता। अन एम चालतो। अब म्हारे जलम री जकी बात है, जणा म्हारी मां री उम्र होगी 45 साल और ब्याह ने हो गया 30 वर्ष जद तक हो चुक्या। हाँ। फिर बाद में एक दिन के है कि वो कागज पहुंचो। हाँ। और दादा देवसोक पधारी रहे, 2 दिन बाद पधारसी, जणा मां पिताजी है जका 2 दिन बाद में बठूं घरों रवाना हुआ, गांठो करती किनी भोळा देता। हाँ। राखो। अब घरों निकलिया, 20 दिन कांई है कि या लीला शुरू हुई अंदाता री। जको घर की पड़ोसणी जकी कोई कहो आपरी बीनणी ने केवे कि बीनणी आपणे फलसो ढक लिया, बांदर थी ठोकर थी पड़ जाली। हाँ। तो मतलब मां ने बांदर थी शब्द सुणाणो, हाँ। पर उद्देश्य ओ। हाँ। मां कहे, मैं तो जीवन में पहली बार कानां हूं सुण्यो और आंख्यां हूं देख्यो शब्द। वो शब्द। पीठ पीछे तो कोई की करे। हाँ। तो 20 दिन इतनी पीड़ा हुई मां के जियां धरती फाटे तो सीता जी जियां धरती में समा जाऊं। हाँ। इतनी पीड़ा हुई भयंकर। जणा एक माला बण गई करुणा री, कि और देवता ध्याऊं नहीं, डॉक्टर बैद रे जाऊं नहीं, और आप जेड़ा धणी नाव म्हारो बांधणी। मने बांधणी केर बतलाई है, थे म्हारा मालिक, अरे न तो डॉक्टर बैद रे न जाऊं, न कोई और देवता रे जाऊं। आ या माला मन में ही मन में करुणा री बण गई। अब 3-4 घंटा बीकानेर आया, देवसोक आया, देवसोक माता जी रे मठ में दर्शन कर और ऊपर जकी सिंह द्वार है नी देवसोक में, फिर ऊपर महला है बा इंद्रबाई सा अंदाता री महला है, किनी बूझ लिया आप चाहो तो। कठे गुरुजी? देवसोक में। देवसोक में जो सिंह द्वार है बारलो, हाँ। फिर ऊपर एक कमरो है। अच्छा। बे राणा जी सिरजा का बार सार कर बीर पेड़े है। अच्छा, ई आप। हाँ, पटकर पेड़े है। यो बा महला इंद्रबाई सा अंदाता री महला है। कोई देखो सदान बूझ जाके इंद्रबाई सा री महला किसी है क्या ऊपर नी? हाँ, ऊपर नी, दरवाजा के ऊपर से ने। हाँ, दरवाजा के ऊपर नी। हाँ, साहिब भाई महाराज ने भी बैठे। बठे दाता बिराता, भगत लोग भी बैठे रहता और बठे दारू भी रोकता दाता, दारू रोज, हाँ, रोज प्यालो रोकता। प्यालो रोज दिया। हाँ, प्यालो। वो चालतो सिस्टम। अरे मां पिताजी दर्शन कर माता जी और ऊपर गया था। म्हारे तो कांई है, वो सदाशिव एक परिवार को सो रिश्तो। हाँ। दाता सागे भगत रे बियां बात कोनी। दाता रो वो शुरू से यारी बना दी कृपा रवि कर करी। जणा दाता फरमायो के आ गया। जणा मां कहे म्हारे वो मायने चाले करुणा रो, तो माथो हला दियो। के आ गया, बठे तो गया, बैठ गया। अब 10-15 दिन मिनट हुई, म्हारे तो भाई चाले और देवता ध्याऊं नहीं, डॉक्टर बैद रे जाऊं नहीं, आप जेड़ा धणी नाव म्हारो बांध। 10-15 मिनट हुई यार, तो अंदाता सिंहासन ऊभा हुआ। ऊभा हो रिया तेज करके या फरमायो, क्यों कुण है बांधड़ी केणियो? कुण है तने बांधड़ी केणियो? बांधड़ी ना मैं मिटास्यां और एक नहीं दो पुत्र देस्यूं। इंद्रदान, लक्ष्मी नारायण, म्हारा नाम राख दिया। इंद्र का दान दिया हुआ, एक तो इंद्रदान और लक्ष्मी नारायण। अब ये बात ने म्हारी मां पिता, मां समझे री, अंदाता समझे और कोई समझे कोनी। पर का कांई बात हो रही है। लेकिन बस तो समझ गया, सारी बात होगी। इयां करके ओ आशीर्वाद दियो और फेर फरमायो कि तपता जोगी उठाए थारे खातर, और फरमायो सा। भाग्य में संतान कोनी लिखेड़ी थारे। तपता जोगी उठाए। थारे, लेकिन थारे खातर तपता जोगी उठाया, थारी झोली अब कोख भरी है। हाँ। पछे म्हारे भाई रो जन्म हुयो 3 वर्ष बाद में, आ फरमाणे रे बाद में अंदाता रे 3 वर्ष बाद में जन्म हुयो, फिर 3 वर्ष बाद में म्हारो जन्म हुयो। इयां अंदाता री कृपा हूं। और पछे टाबर जलमिया नी, पछे अंदाता जोत में आपरो दिव्य शरीर जोत में मिला लियो नी, जणा पछे म्हारे टाबर माता जी रे है, ए जलमिया तो आरो पेट में नाम दियोड़ो है। पछे म्हारी मां रे मूंडा दाता फरमाण लाग गया। जणा पेट में और छोटो रामचंद्र कोई महीने 1.5 महीने रह्यो, पेट दुख्यो रात ने, मैं दिन के डॉक्टर ले रह्यो, तो म्हारे साम सरो क्या है, घर के सामने ही एकदम। सामने सासू ससुरा जी भी आ गया। तो सुबह 7-8 बजे इतने अन्नदाता फेर फरमायो कि थोड़ी सी दुख पात हो जावे, घाबरी जाओ, कोई जरूरत कोनी है घबराने री। छोरो देस्यूं राम रतन नाम, छोरो देस्यूं राम रतन नाम, महीने 2 महीने तो कोई शरीर ही कोनी मिले। दरसाव होगो। हाँ, फरमायो हुक्म श्रीमुख स्यूं, म्हारी माँ है। अच्छा। हाँ, श्रीमुख स्यूं फरमायो। अच्छा। म्हारे मुंडे फरमाता, खोड़दल सबने मालूम है। पर छोटियो जलमियो जणा बीरो पेट में नाम श्याम रतन, छोरो देस्यां श्याम रतन नाम। म्हारे भाई रे दो छोरा जलमिया, बांरे पेट में ही नाम पहली फरमायो। इयां परचा परवाड़ा रो कोई पार कोनी। पछे म्हारा जलम यार लेन देन परचा परवाड़ा तो मात घर घर रही। मैं ये बताऊं तो एक 500 पन्ना रो ग्रंथ लिख दूं, इतना इतना मन ही है यहाँ दिखे सामने ऐसी। और हाँ, बहुत कृपा है। और दादा ताश खेलता दिन में। जरा दो तो बड़े घर री राण्या होती और एक कानी म्हारे पिताजी ने सागे बिठाता। पड़दे रो टेम हो, महीने गला हुई कोनी लुगायां ने, फिर भी पड़दे में ताश खिलाता है, ताश खिलाता, इतना बड़ो लाड राखता रिया, पूछता गुलाब चंद जी, इन्हें निगे राख्या और करिया रिया, जवाई जी राखता। इयां कर बहुत कृपा है, बहुत कृपा है। और अब मैं तो जदूं ला लियो, 100 वर्ष हो गया, तो आज पांच छह पीढ़ी होगी, सब देश खोड़धाम ही रेवां, खोड़धाम ही आवां जावां, दाता री कृपा सूं, और बहुत सोरा सुखी रखे, बहुत कृपा है। छे इंद्रभाई साहब का नांदेरा सूं। दादा की तलवार वगैरह सब छे। आज भी बड़े जन्मोत्सव मनावे तो बहुत बड़ो उत्साह सूं। आज भी जन्मोत्सव मनावे बड़े। अबार भाई साहब रो ब्याह हुयो, मने कहो, हाँ। आई जो तो कोनी दे, अन्नदाता धारण करेड़ो कोट हो, जको बठे आ अब आई दिया जा। आगे सेवा पूजा अब हो कोने, कि सेवा पूजा कोने हो तो इन्हें अठे रखो। हाँ, कोई खुड़धाम भेजो। हाँ, ए खुड़धाम भेजो जो। खुड़धाम सुख जी बला साहब म्हारे टाबरिया ने दे दियो, रामचंद्र ने कि तू ले जा। हाँ। वो मैं फेरूं। हाँ। देखो कि घूम फिर पाछो आयो म्हारे कने। वो कोट मैं फेरूं। धारण करेड़ो। सुख जी में दिया जा। सुख जी। मैं म्हारे टाबरिया दे दियो कि तू ले जा माता जी। मां पोर और अन्नदाता रो धारण करेड़ो है। सेवा में राखां। तो यहाँ बहुत कृपा है। अन्नदाता री तो लीला अपरंपार है साहब, अन्नदाता री तो। तो बठे कुड़द में ही रहो तो? हाँ, मैं तो कुड़द ही रहूँ। ज्यादातर कुड़द में। ज्यादातर कुड़द में ही रहे। तो गांव कौन सा तो फिर? गांव तो श्री डूंगरगढ़ है, बीकानेर के पास। हाँ, बीकानेर के पास है। और देशनोक नांदेरो? देशनोक जलम रो नांदेरो है। और ये खुड़द नांदेरो और है म्हारो। एक और बात बता दूं, हाँ। कि अन्नदाता रा बड़ा भाई आ भंवरदान जी। अन्नदाता रा एक बहन आ सरदार कंवर बाई सा और चार भाई आ। अच्छा। भंवरदान जी, बाबूदान जी, महेशदान जी, अंबादान जी। चार भाई, दो बहन अन्नदाता सहित ओ परिवार हो। जणा आज दो भाई संतान हुई कोनी, बाबूदान जी, महेशदान जी तो संतान कोनी हुई। और दो भाई रे संतान। उंदरदान जी भी अन्नदाता के दिएड़ा जा। हैं? उंदरदान जी जा, उंदरदान जी, अन्नदाता के दिएड़ा जा। ए दोनों ही, भैरदान जी भी अन्नदाता दिएड़ा है, हाँ, एक कोनी जलमेड़ा। उंदरदान जी वहां के दिएड़ा। तो एक मिनट, उंदरदान जी जलमेड़ा कोनिया और एक अन्नदाता देशनोक पधारता और यहाँ कर आ लीला चालती। जरा पाछा पधारता लुगायां रे डीकती यहाँ, खोट करती। जरा एक दिन अन्नदाता रो वो बेडिंग खोल्यो। सगळी भेळी भेळी लुगायां, बेडिंग खोल्यो, बेडिंग निकल्यो काबो। काबो उछलतो उछलतो उंदरदान जी मां रे खोळिया में। जद उंदरदान जी जलमेड़ा कोनिया। अर खोळिया में कूदण लाग्यो। जणा अन्नदाता फरमायो, भाई देसाण राय ऊंदरो भेज्यो है थारे खातर। हेलो। देखो। 2 महीना जलमिया, नाम राख्यो उंदरदान जी। अच्छा। ये उंदरदान। बढ़िया हुक्म, बढ़िया। मैं देशनोक में। अरे हुक्म, हुक्म काई जे, मैं बाहर 15 दिन और यात्रा में जूं, तो अच्छा, आप कोने। मैं आज रात ने कोई 2-2:30 बजे तक वापस जयपुर आऊंला। बस तो 9। उंदरदान जी रे एक बहन भाई है। एक बालू भाई साहब बहन है बड़ा और मेहरदान जी है। तो आ रही क्या का, और मां साहब का करीबन मान लो 35 एक वर्ष रहा, तो बालू भाई साहब तो जन्म हो गयो, और 5-6 वर्ष ताई और कोई संतान हुई कोनी। और एक समय पड़्या बीमार, बीमार इसा पड़्या कि मरणासन की स्थिति होगी 10-5 दिना में ही। जणा एक दिन है जकी देखियो अब तो प्राण निकलसी। मैम को पूछ लो कोई है तो। नहीं, नहीं, आयो कोनी, देखो।